जम्मू बस स्टैंड उप्पर होए दे ग्रेनेड हमले गी प्रदेश बीजेपी दे प्रधान रविंदर रैना होरें जम्मू च भाईचारे दे म्हौल गी खराब करने दी साजिश करार दित्ता। दूए पासै आम लोकें मौजूदा हालात दे मद्देनजर होर मते सुरक्षा उपाऽ करने उप्पर जोर भरेआ। पाकिस्तान दी इक साजिश ही कि जम्मू दे जेह्ड़ा पीसफुल, शांतिप्रिय साढ़ा एह् एरिया ऐ, ओह्दे च दहशत पैदा करियै कत्लेआम करने दी पाकिस्तान ने इक साजिश कीती, लेकिन पाकिस्तान दे एह् कायर दरिंदे आतंकवादी एह् अपने मनसूबे कदें कामयाब नहीं होई सकदे। जेह्ड़े देश दे खिलाफ साजिश करदा ऐ, उसे असें नाकाम करना, सारें मिली जुलियै। जित्थै कुतै नाका ऐ, उत्थै मैटाडोर गी लगातार चैक करना चाहिदा, ताकि एह्दे च कौन कौन ऐ। पैह्लें होंदा रेहा, आइडेंटिटी कार्ड चैक करदे रेह् न जगह जगह, अगर चाहे इंदिरा चौक हा, चाहे गांधी नगर हा, जि'यां मैटाडोर चली ऐ, तिन्न जगह ओह्दी चैकिंग होंदी ही। अज्ज दी डेट च कुछ नहीं ऐसा। सीसीटीवी है ना, ओह् ते ना दे बराबर ऐ, ना ओह् कम्म करदे आ, ना कुछ। ते जां केई जगह ते लग्गे निं ऐ, जेह्ड़े लग्गे आ ते ओह् बिल्कुल डैड, ओह् कम्म निं करदे आ ओह्। ते उस तो बाद हॉस्पिटल दुर्घटना दे, ते एह्दे बिच 29 बंदे दी इंजरी बताई जंदी ऐ ते इक बंदे दी मौत हो चुकी ऐ। जम्मू बस स्टैंड उप्पर होए दे ग्रेनेड हमले दे मद्देनजर जम्मू श्रीनगर जरनैली सड़क उप्पर सिक्योरिटी गी होर मता चुस्त दुरुस्त कीता गेआ ऐ। जखैनी उधमपुर च पुलिस दा नाका लाया गेआ ऐ। पुलिस दे मुस्तैद जवान औने जाने आह्ली गड्डियें दी चैकिंग करा करदे न। जम्मू कश्मीर नेशनल पैंथर्स पार्टी दी डोडा इकाई ने गौरमेंट मैडिकल कालेज डोडा च बक्ख-बक्ख औह्दें लेई होआ'रदी भर्ती च धांधल होने दा खदशा प्रकट कीता ऐ। भद्रवाह च होई दी प्रैस कॉन्फ्रेंस च पार्टी दे जिला प्रधान नीरज सिंह मन्हास होरें आखेआ जे रिटन टैस्ट लैते बगैर मेरिट बेसिस उप्पर भर्ती करने दा अमल किन्ना साफ शफाफ ऐ, आखना मुश्कल ऐ। चोरी दे मामले च संदिग्ध महिला इलाज लेई कठुआ अस्पताल पुज्जी। महिला ने पुलस उप्पर ओह्दे कन्नै मारकटाई करने दा इल्जाम लाया। पुलस ने इल्जाम गी खारज करदे होई आखेआ जे ओह् मोबाइल चोरी करने च मुलव्वस ऐ ते ओह्दे कोला चोरी दे दो मोबाइल बी बरामद कीते गेदे न। पुलस ने मारकटाई दे इल्जाम दी जांच कराने दा भरोसा दोआया। रजौरी जिले च अप्पर कल्लर दे गौरमेंट मिडल स्कूल दे विद्यार्थियें ते टीचरें गी स्कूल च पीने आह्ले पानी दी सुविधा नेईं होने करी बड़ी मुश्कल दा सामना करना पवा'रदा ऐ। इसदे अलावा टायलट ते बाथरूम च पानी नेईं होने करी बी विद्यार्थियें गी मुश्कल पेश आवा'रदी ऐ। पानी बिल्कुल निं असें स्कूल दा। अस एह् करना चाह्न्ने आं कि असें स्कूल पाइपां ते हैन, पाइपां बिल्कुल पानी खाल्ली ऐ।